ते बिहाव करे मोला देखे गे रहेस, त काय कहे रहे? काय कहे रहेंव? मुझे लड़की पसंद है कहे रहेंव। गया। तोर मुँह ल टार, मजाक नहीं करत हों। काय कहे रहे, सुरता कर ना। भैया, कहीं उल्टा पुल्टा वादा थोड़े करे रहे। अबे, मैं कोनो मंत्री वंत्री थोड़ी हरों, जे वादा करत फिरहूँ। अई, कैसे मुँह ला उथार दे हस रे? अतका बिहनिया ले काबर उठाए हस दाई, एक आध कन सुतन नहीं दे रहते। गया। अई, कैसे करथस गा? सुतेच रबे, हई, काम बुता के दिन में। एक कनिक तो अउ सुते रहतेन मामी। अई, अउ कतका सुतहू गा? हई, बाद में घाम हो जाथे, जल्दी जाओ। जाबो? कहाँ जाबो दाई? किसान आदमी अउ कहाँ जाबे? खेत खार में जा। खेत जाबो? त काय करे जाबो? बात तो सही है। तोर बाबा हा गाड़ा बइला में खातू लेके चल दे हे, ओला जाके बगराहू। बाय बाय। खातू बगराना हे? मैं खातू बगराहूँ? त ते काय कलेक्टर अस, हई? नी बगरा सकस? दाई, त मैं खातू बगराए बर पढ़े लिखे हों? काय पढ़े लिखे हस, हई? मार ले देके तो पास होवस। बने पढ़ रे, बने पढ़ रे कहेन, ध्यान देते तब तो। त बने पढ़ते हो त काय होतिस? बने पढ़े रहते त खातू ला कैसे बगराना हे तेल जानते। पढ़ाई लिखे में ध्यान दे रहते त बिहनिया ल थोड़े उठे लागतिस। दाई, बासी वासी खा के जाबो ना। अब तैं ह कतका बजे जाबे तेल तैं ह जान, तोर बाबू खातू लिखवाए ल गे हे, मोरो अंगूठा लगाए ल लगही, महूँ जात हों। दाई घलो अलकरहा यार, अब फंसा के चल दिस। तैं ह जा, मैं खेत वेत नहीं जाऊँ। नहीं जास? काबर नहीं जास? ते बिहाव करे मोला देखे गे रहेस, त काय कहे रहे? काय कहे रहेंव? मुझे लड़की पसंद है कहे रहेंव। तोर मुँह ल टार, मजाक नहीं करत हों। काय कहे रहे, सुरता कर ना। भैया, कहीं उल्टा पुल्टा वादा थोड़े करे रहे। बैगन। अबे, मैं कोनो मंत्री वंत्री थोड़ी हरों, जे वादा करत फिरहूँ। ले न बता ना, हई? अरे, मोला सुरता नहीं आवत हे ना, काय कहे रहेंव तेन ह, बता तो। हमर कका ह पूछिस हे, खुश राखे सकबे नहीं बाबू, ऐसे किहिस त काय कहे हस? हाँ, काय कहेंव का? खुश राखहूँ ऐसे कहेंव। त खुश राख ना मोला। त कैसे, खुश नहीं हस का तैं ह? वहाँ खेत जाहूँ त खुश रहूँ। त खेत कैसे नहीं जाबे भाई तैं ह? हमन अपन घर में रानी असन रहे हन, आज तक हमन खेत नहीं गए हन, अउ यहाँ जाके खेत जाबो? अरे त तोर घर के बात है, तोर घर के बात है, हई? अब यहाँ अलग है ना रे भाई। हम नहीं जान खेत। अब ते ह मार वहाँ सुरता करवात हस, हई? शादी के पहली कैसे कहे रहिस कहिके? अउ तोर कका काय कहे रहिस तेला सुरता कर। काय कहिस हे कका? वहाँ सब ह फिक्स हो गे रहिस हे, त कहिस हे, के एकड़ खेत हे, ऐसे कहिके। त खेत खार ला नहीं पूछही, कतका बड़े किसान हो तेन ला। त हाँ, बाबू तो कहिस गा, 8 एकड़ के खेती हे, ऐसे कहिस हे। तहन तुरंत तैयार हो गे ना भैया। हाँ, एकर कका ह तो अटिया गतर के ह, वही नहीं मानत रहिस हे। 8 एकड़ के खेती हे कहेन, तहन तुरंत तैयार हो गे। हमर कका ला अटिया वटिया मत बोल। अरे, मोर बात सुन, तोर कका हा के एकड़ के खेती हे, ऐसे कहिस हे, त हमन कहेन 8 एकड़ के खेती हे, त ओहा काय ला देख के तोला दे हे? तोला देख के दे हे, लड़का अच्छा हे, नी पिए खाए, ऐसे कहिके। अरे, मोला देख के नहीं दे हे जकाड़ो, हमर खेती किसानी ल देख के दे हे। हाँ, जो भी हे, चल खेती ला देख के दे दिस त। अरे, वही ला तो कहत हों, हई, ओमन 8 एकड़ के खेती ऐसे कहिके दे हे। त काय गलती कर डरिस हमर बाबू मन? अरे पगली, ते समझस नहीं, ओमन सोचिस हे 8-8 एकड़ के खेती हे, त हमर नोनी वहाँ जाही, त बने कमाही खाही ऐसे कहिके। हाँ, महूँ सुने हों, वहाँ बने कमाही खाही ऐसे कहिस हे। त का गलत सोचिस हे? हर माँ बाप सोचथे अपन बेटी ह बने घर में जाए, बने कमाए खाए ऐसे कहिके। तोर बाबू ह सोचिस ना, कमाही खाही ऐसे कहिके। त नी सोचही? त तोरे बारे में सोचिस कमाही खाही कहिके, कि मोरो बारे में सोचिस हे? दुनों झन कमाहू खाहू कहिस हे। ए दे भाई, कहिस हे ना, त चल कमाबो खाबो। हव। देखे, एकरे नाम से ते मोला पसंद हस, तुरंत मोर बात ला समझ जथस। भैया, अब महूँ कहत रहेंव भौजी लड़ही का ऐसे कहिके, ये त समझ गे तुरंत। त चल भाई, अपन जिंदगी के नया शुरुआत करबो अउ दुनों झन कमाबो खाबो। हव, ते कमाबे, मैं खाहूँ। अरे जकाड़ो, दुनों झन कमाबो खाबो, दुनों झन कमाबो अउ दुनों झन खाबो। बिहाव में भांवर गिंजरे के बेरा महाराज ह का कहे रहिस, सुरता कर तो। का कहे रहिस हे? बैगन। तोर घर वाला ह कमा के लान के दिही, त तैं ह चुरो के देबे कहे रहिस हे। अरे वो तो महाराज के काम हे कहना। अब वैसे भी मैं तो आधा नींद में रहेंव, का का कहे रहिस ते सुरता नहीं हे। भैया, जब तक तुमन डिसाइड करहू तब तक मैं एक कन सुत जाऊं का? हाँ, अबे अउ कहाँ सुतबे? ऐ, सबो झन खेत जाबो, चलो। इसनेच करथस ते हा, अब्बड़ घाम हे, हम नी जावन। बात तो सही है। अरे यार, त घाम महीना में घाम नी रही? हम अइसने नी जान, छाता धर के जाबो। अरे जइसने भी हो, चल तो कम से कम। आज नोनी ला घलो लाने हस कमाए बर। हाँ बाबा, अब्बड़ जिद करिस, महूँ जाहूँ, महूँ जाहूँ, अइसे कहिके, त लाने हों। बैगन। ले ठीक हे, ठीक हे, अपन खेत खार में नी आही त काकर खेत में जाही गा? हाँ बाबा, कइसे करना हे खातू ला? कइसे करना हे? बगराना हे गा, पूरा खेत भर बगराहू एला। बगराबो, त ते कहाँ जाबे? अरे, तोर बाबू ह खातू लिखवाए गे हे, वहाँ अंगूठा लगाए लागही, मैं आवत हूँ। दाई घलो अंगूठा लगाए गे हे, तहूँ घलो अंगूठा लगाए जाथस, के झन जाहू गा खातू लाए बर? अरे, सरकार ह 1 एकड़ में एक्के बोरी खातू देत हे, त हमन ला त अब्बड़ अकन खातू लागही, त सबो झन ला जाए नी लागही गा। 1 एकड़ में एक बोरी देत हे, त बने तो गा। बाय बाय। तैं ह नी जानस गा, 1 एकड़ बर एक बोरी हर काय होही? त वो बाजार में मिलथे बाबा, बाजार से ले आनहूँ ना। बाजार में महंगा मिलथे गा, अउ सोसाइटी में सिरा जही खातू ह। त सोसाइटी में सिरा जही त बाजार में त मिलथेच गा। यही तो आज तक समझ नी आइस, सोसाइटी में सिरा जथे, लेकिन बाजार में कइसे मिलथे तेन ह? बात तो सही है। बाबा, ए जल्दी आबे तहन दुनों झन बगराबो। अरे, तुमन बगरात रहो ना गा, मैं आवत हूँ। यहू फंसा के चल दिस। हम कभी नी सोचे रहेन कि हमन ला इसने खातू बगराए बर आए लागही कहिके। अरे तोला छोड़, मैं नी सोचे रहेंव मैं कभू खातू बगराए ला आहूँ अइसे कहिके। बने पढ़ाई लिखाई करे रहते त ये दिन देखे ल नी मिले रहतिस। कोन ला? मोला। त मैं बने पढ़तेंव लिखतेंव त तोला लानतेंव? किस्मत में आए के रहिसे त मिहिच हर आए रहितेंव। कतको पढ़ डारते, कलेक्टर बन जाते। अरे किस्मत ला तो थूक के मेटा डारेंव, कइसे करबे? या, ते कइसे आ गेस गा? मोर चोंगी माखुर ला भुला गेंव कस लागथे रे, कोई देखे हो का? हाँ, चोंगी माखुर एकरा कहाँ हे गा? अउ तुमन कइसे अभी ले काम शुरू नी करे हो रे? करनेच वाला रहेन गा। करनेच वाला रहेन कहाथे, गधा गतर के। मैं गधा वधा नी हूँ। कइसे गधा कथस? अबे गधा नी होत हस तो का? अभी ले मीटिंगेच करत हस, है गधा। देखे, घर में घलो तोर कोई इज्जत नी हे, गधा कहाथे तोर खुद बाबा हा। अरे वो तो हंसी हंसी में कहि दिसे, वो तो नानपन ले मोला कहे गा। मार बचपन ले कहे कहाथे, कोनो अपन घरवाली के सामने में गधा कही? अरे वो तो मोर डोकरा बाबा ए गा, कुछु भी कहि सकथे। बिहाव नी होय रहिस तब तक जे भी कहितिस, हैं? अब तो बिहाव हो गे, अब गधा कही। हाँ यार, लेकिन डौकी के सामने में नी बोलना रहिस साले ला। इज्जत लेके चल दिस। ए, गाड़ी वाला रे, पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। भैया, भैया, मैं कन चला के आऊँ का गाड़ी ला? अबे वो कोनो ट्रैक्टर वैक्टर थोड़ी होथे, चला के आबे, कोई गड्ढा उड्ढा में लेके बोज दिही जानबे। चल एती आ गुड्डू, तोर भैया संग में खातू बगराबे। ओ खातू बगराही, त ते का करबे? गया। मैं मेड़ में बइठ के मोबाइल देखहूँ। तोर तो दिन रात खाली मोबाइल देखई हे। अउ बैसाखू भाई, काय चर्चा चलत हे भौजी संग? हाँ बे, कुछ नहीं। तोर भौजी ह मोला सवाल पूछत रहिसे। अरे, का सवाल पूछत हस भौजी? अरे कुछ नहीं, तोर भौजी कहाथे, एक कुढ़ा खातू ला एक आदमी आधा घंटा में बगराता है, त दू कुढ़ा खातू ला दू आदमी कतका समय में बगराही कहाथे? दू कुढ़ा खातू ला दू आदमी कतका समय में बगराही? हव, इही सवाल हे। भाई, आधा घंटा में। त मान ले, तोर संग हमन ये दुनों कुढ़ा ला बगराबो, त आधा घंटा में हो जाही? हाँ, बिल्कुल, आराम से। त चल, तोर बांटा के एक कुढ़ा ला बगरा, अउ मोर बांटा के ला मैं बगराहूँ। त मैं बगराहूँ कहाँ केहेंव यार, अलकरहा फंसाथस। ले न बगरा ना, चल ना। देखत हस भौजी, कइसे फंसाथे मोला? कुछ नहीं गुड्डू, ओकर बाबा ह ओला गधा कहि के गे हे, तेकर नाम से तोला फंसाथे। का? तोला गधा कहि दिस? अबे ओ तो मोर बाबा हरे, अइसने कहि दिस। देख भैया, नानुक रहे त कहत रहिसे, अब बिहाव होय के बाद भी गधा कही यार, हैं, घोर बेइज्जती। अरे छोड़ ना यार, कहि दिस तो कहि दिस, हमर बाबा हरे। देखे गुड्डू, ये तो हर बात ला छोड़ कही। देख बैसाखू भैया, अब तोर बिहाव हो गे हे, ते हर बात ला इसने छोड़ नहीं कह सकस। अबे, त कइसे करहूँ? देख भैया, एक झन ला कॉकरोच कहि दिस, त वह पार्टी बना डारिस। काय पार्टी? खत्म। अरे, कॉकरोच जनता पार्टी बना डारिस। त? बैगन। तोला गधा कहि दिस ना, हमन पार्टी बनाथन। पार्टी बनाबो? काय? अउ बैसाखू भाई, काय पार्टी बनात हो? एकर बाबा हा मोर सामने में एला गधा कहि दिस। ये तो गलत बात हे बैसाखू भाई। अबे उही ला कहत हूँ, हैं? तोला एला गधा कहि दिस हे, त हमन एक ठो पार्टी बनाथन। हाव, हमन कॉकरोच पार्टी बनाए हे, हमन कुछ दूसरा बना लेथन। अबे काय कहत, मोर कहीं समझ नहीं आत हे, काय पार्टी बनाहू? देख भैया, हमर गांव के सरपंच से कोनो खुश हे का? कोई खुश नहीं हे। हमन अलग पार्टी बना लेथन, अउ हमन चुनाव लड़बो। चुनाव लड़बे? अबे पहली मेछा ल तो बराबर आवन दे। देख भैया, हंसे के बात नहीं होय, मैं सही कहत हूँ। जइसे कॉकरोच पार्टी ला समर्थन मिलत हे ना, हमू मन एक आध ठो पार्टी बना लेथन, हमन ला समर्थन मिलही, अउ नहीं त हमन सरपंची ल तो लड़ सकथन। बाय बाय। अबे त सब्बो झन अइसे पार्टी बनात रही तब तो होगे देश के कल्याण। बैसाखू भाई, बना लेथन जी। काय पार्टी बनाबे? काय रखबो हमर चुनाव चिन्ह ला? गुड्डू, ओमन कॉकरोच राखे हे, तुमन मेचका राख लो। हाँ, ये बात सही किहिस भौजी ह, बिल्कुल। मेचका जनता पार्टी। हव भाई, चुनाव आयोग में घलो आवेदन दे देबो, चुनाव लड़बो अउ जीत जाबो ना, तहन फुदक फुदक के काम करबो। करबो? मतलब कोन कोन? महू त जुड़ गेव ना भाई तुहर पार्टी में। महू जुड़हूँ गुड्डू तुहर पार्टी में। ले, चार झन मेंबर ही करा होगे। चार झन कहाँ? तीन झन तो। अउ तैं हा? अच्छा हाँ, मोर करके चार झन। भाई, अभी अब्बड़ झन सरपंच मन इस्तीफा दे हे, वहू मन ला जोड़बो। भौजी, तैं हा गाँव के लड़की मन ला जोड़बे, अउ हमन गाँव के लड़का मन ला जोड़बो। हाँ गुड्डू। भाई, सबले पहिली पेट्रोल डीजल के रेट ला कम करवाबो, फिर भट्ठी ला बंद करवाबो। ले चलो। बइला के घांघर बाजे घन घोर, बइला के घांघर। हगरू, अबे हगरू, एती आ त रे। का होगे? मोला बलास का? अबे ते उहाँ गाना में भुलाय हस, एमन खातू ला नी बगराय हे अउ कहाँ गिस रे? ओमन तो चल दिस सबो झन। चल दिस? कहाँ गे हे रे? पार्टी मनाए। पार्टी मनाए गे हे? काय पार्टी रे? मेचका पार्टी। अब मेचका पार्टी? एमन ला खाए बर अउ कहीं नी मिलिस होही। मैं कहेंव ना, गधा कहिके, गधा के गधाच रही। ते गधा केहे, तेकर सेती तो गे हे। का? हमर वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला मैं बैसाखू अउ मैं हगरू के राम राम। संगी हो, हमर पिछला वीडियो ला लाइक और कमेंट करइया संगवारी मन हे यशवंत यादव, बिंद्रावन, बागबाहरा, जिला महासमुंद से, अशोक कुमार, अनीता, युवराज साहू, चंदेरी, राधे, पुष्कर कुमार साहू, नारदी, भिलाई से। मूर्तिकार बिसहत साहू, शकुन साहू, कामना साहू, ताराचंद साहू, नंद साहू, त्रिवेणी साहू, साजा बेमेतरा से। संतोष कुमार साहू, उत्तराबाई, नेतराम, रोहिणी, भूपेंद्र, मंजुला, यशराज, दयाशंकर, डुमन साहू, बरहापुर, धमधा से। विनोद कुमार, गोविंद साहू, बोरीगारका, उतई, दुर्ग से। सोहनलाल निषाद, हिमांशु निषाद, नीरज निषाद, पीके निषाद, भिंभौरी, नया लाटा, बेमेतरा से। राकेश कुमार निषाद जी हैं और अशोक कुमार झा, बाम्हनपारा, राजनांदगांव से। संगवारी हो, वीडियो अच्छा लगथे त लाइक करे करो, कमेंट करे करो और कमेंट के साथ अपन नाम, अपन पता, कहाँ से वीडियो देखत हो तेन ला घलो लिखे करो, ताकि हमन पढ़ के बता सकन। संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए अपन ख्याल रखो, स्वस्थ रहो, मस्त रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।